ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। त्रिस्तरीय पंचायत उपचुनई म जनपद पंचायत सदस्य के तीन, सरपंच के 62 अउ पंच के 52 पद बर आज शांतिपूर्ण ढंग ले वोट डारे गीस। राज्य सरकार ह भारतीय प्रशासनिक सेवा के 37 झिन अधिकारी मन के प्रभार म करे हे फेरबदल। एमा 19 जिला के कलेक्टर घलो शामिल हे। अउ छत्तीसगढ़ म बाढ़त कोरोना संक्रमण के सेती प्रदेश के जम्मो हवाई अड्डा अउ अंतर्राज्यीय सीमा म आने राज्य ले अवइया लोगन के कोरोना जांच के दे गे हे निर्देश। अब समाचार विस्तार ले। त्रिस्तरीय पंचायत उपचुनई म राज्य के 21 ठन जिला म जनपद पंचायत सदस्य के तीन, सरपंच के 62 अउ पंच के 52 पद बर आज शांतिपूर्ण तरीका ले वोट डारे गीस। बिहनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक मतदान होइस। एखर बर लोगन बिहनियाच ले पहुंच के कतार म खड़े होके अपन बारी के अगोरा करिन। मतदान बर 255 केंद्र बनाए गे रिहिस। राज्य सरकार ह भारतीय प्रशासनिक सेवा के 37 झिन अधिकारी मन के प्रभार म फेरबदल करे हे। एमा 19 जिला के कलेक्टर घलो शामिल हे। आधिकारिक जानकारी के मुताबिक राजधानी रईपुर के कलेक्टर सौरभ कुमार ल बिलासपुर जिला के कलेक्टर बनाए गे हे। उहें, डॉक्टर भूरे सर्वेश्वर नरेंद्र ल रईपुर जिला कलेक्टर नियुक्त करे गे हे। डॉक्टर प्रियंका शुक्ला ल कांकेर, डोमन सिंह ल राजनांदगांव, रानू साहू ल रायगढ़, चंदन कुमार ल बस्तर, दीपक सोनी ल कोंडागांव, संजीव कुमार झा ल कोरबा, जितेंद्र कुमार शुक्ला ल बेमेतरा, जन्मेजय महोबे ल कबीरधाम, रजत बंसल ल बलौदाबाजार भाटापारा, पुष्पेंद्र कुमार मीणा ल दुर्ग अउ तारण प्रकाश सिन्हा ल जांजगीर चांपा जिला के कलेक्टर बनाए गे हे। अइसने गौरव कुमार सिंह ल बालोद, विनीत नंदनवार ल दंतेवाड़ा, कुंदन कुमार ल सरगुजा, विजय दयाराम के ल बलरामपुर रामानुजगंज, हरीश एस ल सुकमा अउ राहुल देव ल मुंगेली जिला के कलेक्टर के पदभार सौंपे गे हे। उहें, आर संगीता ल तकनीकी शिक्षा अउ रोजगार विभाग के सचिव के संगे संग प्रधानमंत्री गतिशक्ति योजना के नोडल अधिकारी के अतिरिक्त प्रभार दे गे हे। पी दयानंद ल आयुष के संचालक, हिमशिखर गुप्ता ल वाणिज्य अउ उद्योग विभाग के विशेष सचिव के अतिरिक्त प्रभार सौंपे के संगे संग राज्य सड़क विकास निगम के प्रबंध संचालक के प्रभार ले मुक्त करे गे हे। उहें, जनक प्रसाद पाठक ल जल संसाधन विभाग के विशेष सचिव बनाए हे। भीम सिंह ल नवा रायपुर अटल विकास प्राधिकरण के मुख्य कार्यपालन अधिकारी के संगे संग वाणिज्यिक कर आयुक्त के अतिरिक्त प्रभार दे गे हे। अइसने सत्यनारायण राठौर ल उंखर वर्तमान कर्तव्य के संगे संग वेयर हाउसिंग कॉरपोरेशन लिमिटेड के प्रबंध संचालक के अतिरिक्त प्रभार सौंपे गे हे। उहें, राज्य प्रशासनिक सेवा के चार झिन अधिकारी मन के घलो तबादला करे गे हे। छत्तीसगढ़ म बाढ़त कोरोना संक्रमण के सेती राज्य सरकार ह एहतियाती कदम उठावत हे। एमा राज्य सरकार ह प्रदेश के जम्मो हवाई अड्डा अउ अंतर्राज्यीय सीमा म स्वास्थ्य विभाग के टीम तैनात करके आने राज्य ले अवइया लोगन के कोरोना संक्रमण के जांच के निर्देश दे हे। ए संबंध म सामान्य प्रशासन विभाग ह राज्य के सबो संभागायुक्त, पुलिस महानिरीक्षक, कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक ल चिट्ठी लिख के अपन-अपन क्षेत्र म कोरोना ले बचाव संबंधी दिशा निर्देश के कड़ाई ले पालन कराए बर केहे हे। इही बीच प्रदेश म काली कोरोना संक्रमण के 125 नवा मामला आगू आइस, उहें 64 झिन मरीज स्वस्थ होके घर लहुट गे। दुरूग जिला म सबले जादा 28 अउ रईपुर म 26 मरीज पाए गीन। राज्य म सक्रिय कोरोना मरीज के संख्या बाढ़ के 757 पहुंच गे हे। भेंट मुलाकात कार्यक्रम म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज कोरिया जिला के बहरासी म जनता ले भेंट करिन। ए बेरा म ओमन रमदाहा ल पर्यटन केंद्र के रूप म विकसित करे के घोषणा करिन। एखर संगे संग मुख्यमंत्री ह विधानसभा क्षेत्र के सबो गांव म देवगुड़ी बनाए बर 5-5 लाख रूपिया दे के मंजूरी दीन। श्री बघेल ह बहरासी हायर सेकेंडरी स्कूल के नवा भवन बनाए अउ जनकपुर कोटाडोल रद्दा के प्रभावित मन के मुआवजा बर 3 करोड़ रूपिया दे के घोषणा करिन हे। उहें, माड़ीसराई म विद्युत उपकेंद्र, केल्हारी म जिला सहकारी बैंक के शाखा अउ स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम स्कूल खोले जाही। मुख्यमंत्री ह कुंवारपुर अउ नागपुर ल उप तहसील के दर्जा दे अउ जनकपुर ग्राम पंचायत ल नगर पंचायत बनाए जाए के घोषणा करिन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। विधानसभा म नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह किहीन कि अग्निवीर मामला म देश भर म होए प्रदर्शन के बेरा होए नुकसान ल कांग्रेस पार्टी ले वसूलना चाही। ओमन कांग्रेस नेता विक्रम मंडावी के बयान म आपत्ति जतात किहीन कि कांग्रेस युवा मन ल भड़का के राष्ट्रीय संपत्ति ल नुकसान पहुंचावत हे। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के नागपुर रेल मंडल के राजनांदगांव कलमना रेलखंड के बीच तीसर रेल लाइन के काम होए के सेती ये रद्दा म कुछ एक गाड़ी के अवई जवई प्रभावित रही। जानकारी के मुताबिक 29 अउ 30 जून के दुरुग गोंदिया अउ दुरुग गोंदिया दुर्ग स्पेशल ट्रेन रद्द रही। अइसने गोंदिया इतवारी अउ इतवारी गोंदिया मेमू घलो रद्द रही। उहें, कोरबा इतवारी अउ इतवारी कोरबा एक्सप्रेस ये तारीख म नइ चलय। 29 अउ 30 जून के बिलासपुर इतवारी अउ 30 जून अउ 1 जुलाई के इतवारी बिलासपुर इंटरसिटी एक्सप्रेस रद्द रही। एती 29 जून के इतवारी रीवा एक्सप्रेस नइ चलय। एखर संगे संग 29 जून के सिकंदराबाद रईपुर अउ 30 जून के रईपुर सिकंदराबाद एक्सप्रेस रद्द रही। 28 अउ 29 जून के निजामुद्दीन रायगढ़ अउ रायगढ़ निजामुद्दीन एक्सप्रेस घलो रद्द रही। 28 तारीख के बीकानेर बिलासपुर अउ 30 तारीख के बिलासपुर बीकानेर एक्सप्रेस नइ चलय। एखर संगे संग 28, 29 अउ 30 जून के टाटानगर इतवारी एक्सप्रेस रद्द रही। उहें, 30 जून, 1 अउ 2 जुलाई के इतवारी टाटानगर एक्सप्रेस नइ चलाए जाय। ओती, ईस्ट कोस्ट रेलवे संबलपुर रेल मंडल म ट्रैफिक सह पावर ब्लॉक के काम नइ होय के सेती गाड़ी अपन तय बेरा म चलही। रईपुर रेल मंडल के प्रमुख स्टेशन म गाड़ी के पार्किंग, एलईडी स्क्रीन समेत कोच म विज्ञापन संबंधी निविदा अब ई-नीलामी ले जारी करे जाही। आधिकारिक जानकारी के मुताबिक, ई-नीलामी पोर्टल ले भारत म कोनो भी बोलीदाता सिरिफ एक घांव पंजीयन करा के भारतीय रेलवे के कोनो भी फील्ड यूनिट के नीलामी म भाग ले सकत हे। छत्तीसगढ़ कर्मचारी अधिकारी फेडरेशन ह केंद्रीय कर्मचारी मन असन महंगाई भत्ता दे समेत आने मामला ल लेके काली 29 जून के एक दिवसीय आंदोलन के आह्वान करीन हे। ये आंदोलन म प्रदेश के करीबन 4 लाख ले जादा अधिकारी कर्मचारी एक संघरा छुट्टी म रही। बेरा म विश्वविद्यालय, निगम मंडल अउ आयोग के कार्यालय घलो बंद रहे के संभावना हे। संघ ह राज्य सरकार ल चेताए हे कि केंद्र असन महंगाई भत्ता नइ दे के स्थिति म कर्मचारी अधिकारी काम बंद करके अनिश्चितकालीन हड़ताल म जाही। खबर के मुताबिक, केंद्र सरकार अपन कर्मचारी मन ल 34 प्रतिशत महंगाई भत्ता देवत हे। उहें, प्रदेश के कर्मचारी मन ल 22 प्रतिशत महंगाई भत्ता मिलत हे। सुनइया मन ल बता दन कि आजादी के अमृत महोत्सव ऊपर आकाशवाणी समाचार डहर ले राष्ट्रीय स्तर म रखे जात प्रश्नोत्तरी के तहत आज के प्रश्न हे, कोन नेता ह समाचार पत्र मूक नायक जनता अउ समता के प्रकाशन शुरू करे रिहिस? श्रोता मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल आईडी amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकथें। भाग्यशाली प्रतिभागी ला विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नाव के घोषणा करे जाही। विजेता ला ई-प्रमाण पत्र अउ सांकेतिक पुरस्कार दे जाही। राज्य के सबले बड़े बैंक घोटाला म रायपुर के मुजगहन थाना के पुलिस ह 1 करोड़ रुपया ले जादा के रकम एनजीओ के खाता म जमा होए के खुलासा करे हे। जानकारी के मुताबिक, एनजीओ के महिला संचालिका ल पुलिस ह नोटिस जारी करके पूछताछ बर बलाए हे। उहें, पुलिस ह ये मामला म अब तक 2 करोड़ 51 लाख रुपया ले जादा के रकम जब्त करे हे। संगे संग 20 लाख रुपया बैंक खाता म सीज करे गे हे। पुलिस ह ये मामला म अभी तक आठ झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। त्रिस्तरीय पंचायत उपचुनई म जनपद पंचायत सदस्य के तीन, सरपंच के 62 अउ पंच के 52 पद बर आज शांतिपूर्ण ढंग ले वोट डारे गीस। राज्य सरकार ह भारतीय प्रशासनिक सेवा के 37 झिन अधिकारी मन के प्रभार म करे हे फेरबदल। एमा 19 जिला के कलेक्टर घलो शामिल हें। अउ छत्तीसगढ़ म बाढ़त कोरोना संक्रमण के सेती प्रदेश के जम्मो हवाई अड्डा अउ अंतर्राज्यीय सीमा म आने राज्य ले अवइया लोगन के कोरोना जांच के दे गे हे निर्देश। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।